सरे त नथो न नथिंग न ऐं तो मस्त 1 मिनट मसाज के हलाइण दोहरण मसाज जाम ज़रूरी आहे एब्सोल्युटली गुड मॉर्निंग गाइस कीअं आहियो तव्हां सभई अॼु मां चङो बेटर थी फील कयां 2-3 ॾींहं मां ॾाढी बीमार हुयमि ज़ुकाम थ्रोट इन्फेक्शन बुखार सभु कुछ गॾु अची वियो एंड मूंखे लाल लोई ते हो हा फर्स्टली कोमल इफ आई एम नॉट मिस्टेकन कोमल सदोरिया मुंहिंजो जेको लाल लोई जो लॾुनि जो वीडियो ठाहियो हुयो सिंधी फिल्म फेस्टिवल ते विधो आहे प्लीज़ उहो वीडियो ॾिसिजो अगरि तव्हां न ॾिठो आहे त उन वीडियो में मां चवां थी कि लाल लोई ते राति जो ईअं बॉन फायर थींदी आहे बॉन फायर खे सिंधी में छा चइबो आहे मूंखे ख़बर न आहे त उन सदोरीअ हेठि कॉमेंट कयो आहे कोमल पीरज़ादा इफ आई एम नॉट मिस्टेकन आई एम सॉरी अगरि नालो रॉन्ग आहे त मां हिते स्क्रीन ते विझंदमि जेको उनजो करेक्ट नालो हूंदो उन लिखियो आहे कि उन बॉन फायर खे मच्छ चइबो आहे त थैंक यू उन लाइ आई लव लर्निंग ईअं असां भले हिक ॿिए सां मिलिया न आहियूं पर कॉमेंट्स जे थ्रू असां ॻाल्हायूं था त थैंक यू जे माना मूंखे लाल लोई जी उहा मच्छ जे आसपास वञिणो हुयो सेलिब्रेट करिणो हुयो मुंहिंजे फ्रेंड्स सां गॾु पर मां न वञी सघियमि छाकाणि त ॾाढी बीमार हुयमि आई होप तव्हांजी लाल लोई सुठी रही बिलेटेड हैप्पी लाल लोई तव्हां सभिनी खे अॼु मां ट्रैवल पैकिंग करण वारी आहियां एंड मूंखे तव्हांखे खोड़ ॻाल्हियूं ॿुधाइणियूं आहिनि पर उनखां अॻु मूंखे आईब्राउज़ वैक्सिंग थोरो ईअं पार्लर जो कमु आहे उहो करणु वञिणो आहे त अचो असां पहिरियों उहे कम था लाहियूं पोइ वेही करे पैकिंग बि था कयूं ऐं थोरियूं ॻाल्हियूं ॿोलियूं बि था कयूं एंड इहो मुंहिंजो फेस आहे विदाउट एनी मेकअप लॉट ऑफ सनस्क्रीन छाकाणि त हिते ॾाढी गर्मी आहे एंड मूंखे ईअं सन खां इहो आहे जल्दी ॿुढो न थियणो आहे सनस्क्रीन पहिरीं शइ आहे लाइफ में त खाली मॉइस्चराइज़र सनस्क्रीन आहे लिपस्टिक इज़ पार्ट ऑफ माई स्किन केयर त हा दिस इज़ मी and let's go eyebrows केड़ा ट्रिकी थी न माना सुठी शेप ठाराइण त मुंहिंजी लंडन में हैरो एरिया में हिकिड़ी आंटी हूंदी हुई फेवरेट शहनाज़ पार्लर हूंदो हुयो त उते रीना आंटी कंदा हुआ हमेशह पर हाणे 2 महीननि खां मां हिते वापसि आई आहियां ईअं रुली वई आहियां आईब्राउज़ लाइ पंहिंजे हाणे मां वञा थी पंहिंजे हिकु साहेड़ीअ ॾे मुंहिंजे भाउ जे दोस्त जी वाइफ आहे उन्हनि पंहिंजो नओं सलून ओपन कयो आहे लास्ट नाइट उन्हनि जी ओपनिंग हुई मां न वञी सघियमि छाकाणि त तबियत ठीकु न हुई मां सोचियो अॼु उन्हनि सां मिली अचां उन्हनि खे वाधायूं ॾेई अचां एंड एक्चुअली मूंखे सलून जो कमु बि हुयो वैक्सिंग कराइणी हुई त मां चयो उन्हनि वटां कराए अचां त हाणे मां उन्हनि ॾे थी वञा एंड थी सघियो त मां तव्हांखे उन्हनि सां मिलाईंदमि हेलो हाय त हे आहिनि मुंहिंजा फ्रेंड जिन पंहिंजो सलून खोलियो आहे फर्स्टली कंग्रेचुलेशंस इट लुक्स ब्यूटिफुल थैंक यू सो मच अगर तव्हां कल्याण में आयो त प्लीज़ विजिट मलिका सलून विश यू ऑल द बेस्ट थैंक यू सो मच थैंक यू अची वियमि मां घर मूंखे ॾाढी ईअं ख़ुशी थींदी आहे ॾिसी करे जेके मायूं जेके वुमेन पंहिंजो यू नो ड्रीम फॉलो कंदियूं आहिनि परस्यू कंदियूं आहिनि पंहिंजो पैशन जेको ईअं छॾे न ॾींदियूं आहिनि कि हेॾा प्रॉब्लम्स आहिनि त हल यार कीअं कयां हा मूंखे इहो करिणो आहे पर मां नथी करे सघां मां हिननि जी थी ॻाल्हि कयां जीअं हाणे आरती दीदी सां मिली आयमि मां मलिका सलून मस्त ठाहियो अथव सलून ॾाढो एंड वेरी क्लीन वेरी नीट यू नो माना वधीक खशट न हुयो वाइट कलर एंड इट फेल्ट वेरी पीसफुल हुते ईअं शांतीअ में करायमि मां त हा आई एम वेरी प्राउड ऑफ आई रियली लाइक इट पर मूंखे ॾाढी ख़ुशी थी थिए कि हा हुननि हिते सलून खोलियो आहे हिकिड़ो ऑलरेडी अगरि मां ग़लति न आहियां त हिकिड़ो ऑलरेडी हिननि जो उल्हासनगर में बि आहे हीअ 2nd ब्रांच खोली अथऊं ॿी बि काई गॾु अथनि पार्टनर आई थिंक हिननि जी रिलेटिव आहे काई दीदी गॾु अथनि आई विश देम ऑल द बेस्ट हाणे पैकिंग करणी आहे मूंखे तव्हांखे ॿुधाइणो आहे मां काॾे थी वञा एंड आई ऑल्सो एम थिंकिंग ऑफ यू नो कुझु त फेस मास्क खणी छॾिया छाकाणि त हे 2-टे ॾींहं बीमार हुयमि न प्रॉपर स्किन केयर ई न कयो आहे ॾाढी वीचारी मुंहिंजी स्किन खे ईअं थो मूंखे तो ईअं लॻे कि वीचारी स्किन खे ॾाढो मां हार्म पहुचायो त थोरो कुझु सुठो फेस मास्क कंदमि एंड लेट्स गेट स्टार्टेड हेलो त हाणे फाइनली मूंखे टाइम मिलियो आहे 9:30 थिया आहिनि राति जा फाइनली टाइम मिलियो आहे पैकिंग कयां आयमि थोरो मां आरामु कयो छाकाणि त ॾाढो थकिजी पई हुयमि त पैकिंग लाइ ओ गॉड हे सनस्क्रीन मां एॾी हई आहे ऐं मां कार वारी फुटेज बि ॾिठी जाम सनस्क्रीन लॻल आहे ओवर लॻल आहे प्लीज़ उनखे माफ़ु कजो फॉरगिव मी उन ते मीन कॉमेंट्स न कजो ॾाढी सनस्क्रीन लॻी वई अॼु एंड हाणे पैकिंग लाइ
हीअ मुंहिंजी राणी मूंखे हेल्प कराइण आई आहे ऊर्जा इज़ दैट करेक्ट Yes. ऊर्जा ओके त हाणे असांजो प्लान ऑफ एक्शन असांजो इहो पहिरियों दफ़ो आहे असां थोरो गर्ली इवनिंग 1 आवर हाणे स्पेंड कंदासीं ट्रैवलिंग पैकिंग में हीअ हेल्प कंदी पर गॾु गॾु बिकॉज़ आई एम अ ब्यूटी गुरू मां हिनखे फेशियल स्किन केयर कस्टमाइज़्ड हिन स्किन जे हिसाब सां Super excited. कंदमि ऐं मां बि कंदमि असां ॿिन्ही खे मल्टी टास्किंग वणंदी आहे 2 टे कम कंदा आहियूं त पैकिंग एंड स्किन केयर ओके तुंहिंजी स्किन टाइप कहिड़ी आहे राणी It's not dry, not oily. ओके माना तूं जंहिं महिल सुबुह उथंदी आहे त स्किन ते ॾाढो ऑयल हूंदो आहे की छिकजंदी आहे nothing. नॉर्मल Normal skin. ओके त हिनखे पहिरियों मां Maybe I can say it's T type. टी ज़ोन T-zone, sorry. हाँ हाँ. त दैट इज़ कॉम्बिनेशन अगरि it's a हितां combination. हितां अगरि ऑयली आहे ऐं But हितां I think it's normal. It's not combination. पर पहिरियों ऑयली हूंदी हुई हाँ, it used to be a lot oily. सुबह ऐसे लगता था जैसे 2 लेयर का ऑयल या कुछ हेवी फेस पर है. हाणे सदोरी थिए हुनखे बेटर कयो अथई ओके त पहिरियों असां तुंहिंजे फेस खे प्रॉपर क्लेंज़र सां क्लीन कंदासीं उन खां पोइ मूंखे वो इज़ दैट हा उन खां पोइ मूंखे फॉरेस्ट एसेंशियल्स जो इहो ट्रायल पैक मिलियो आहे फेशियल उपटन तेजस्वी नालो त इनखे असां हिन फेस ते हणंदासीं विथ इहो मस्त पाउडर आहे ऐं हिन में ॾाढियूं सुठियूं शयूं आहिनि इंग्रीडियंट्स ऑफकोर्स मां सभु पढ़िया रोज़ वाटर में विझी करे एंड इनखे मास्क वांगुरु लॻाए सुकाइण खां पोइ मां हिनखे ॿियो हिकिड़ो सुठो मॉइस्चराइज़र हणंदमि ऐं मां पाण ते द ऑर्डिनरी जी AHA BHA पील थी कयां एंड उन खां पोइ फेस मास्क सो लेट्स गेट स्टार्टेड मां हिनखे कील्स जो अल्ट्रा फेशियल क्लेंज़र थी ॾियांसि छाकाणि त इट्स वन ऑफ माई फेवरेट्स एंड गेट स्टार्टेड बस तव्हांजी गिची तव्हांजे फेस जो पार्ट आहे त प्लीज़ उनखे बि गॾो गॾु घसियो प्यार सां हाउ डज़ इट फील ऑन योर फेस It's nice. सुठो but जेंटल आहे सुठो आहे हाँ. कुझु ईअं सरे त नथो न Nothing. न ऐं तूं मस्तु 1 मिंट मसाज खे हलाइण दो राणी मसाज जाम ज़रूरी आहे. Absolutely. It smells natural and fresh. जाम सुठी smell. I wish smell मोकिले छॾियां मां. I know वीडियो में नथा ॾेखारे सघूं न I mean Yeah, but न जाम सुठो आहे. स्मेल कराए ट्राई कजो नेक्स्ट टाइम हा अगरि चांस मिले मिलेव त जी. त हाणे असां ॾिसूं पिया गूगल करे कि इहो कीअं यूज़ कबो आहे नॉर्मल स्किन न लिखियलु आहे भले रोज़ वाटर सां कयो ड्राई स्किन न खीर Yeah. ऑयली स्किन न कुछ तो हुयो प्लीज It was aloe vera, एलोवेरा खीर rose and rose water. water. हाँ. But टे options हुया. हाँ त हे बॉडी शॉप जो जेको विटामिन ई वाटर आहे मूंखे मिस्ट उहा थी मां हिन में मिक्स कयांसि थोरी राणीअ लाइ मां हे थी यूज़ कयां मुंहिंजो फेवरेट लिज अर्ल क्लेंज़र एंड पॉलिश क्लेंज़र एंड देन मां AHA 30% BHA 2% इहा पील थी यूज़ कयां पंहिंजे फेस ते त हाणे मूंखे मां ॾाढी लकी आहियां कि मूंखे कमाए करे ट्रैवल करणु मिलंदो आहे एंड आई लव ट्रैवलिंग त मां कच्छ थी वञा भुज झूलेलाल तीरथ धाम हिकिड़ो वॾो आस्थान ठही रहियो आहे सिंधियुनि जो कच्छ में नारायण सरोवर एरिया जे हुते मां तव्हांखे उहो मां सेपरेट ब्लॉग ठाहींदमि तव्हांखे ॾेखारींदमि मां उते वञा थी मूंखे उन्हनि इनवाइट कयो आहे उहा साइट ॾिसण लाइ त आई एम वेरी लकी एम वेरी ब्लेस्ड कि मूंखे पंहिंजे कमाए करे ट्रैवल करणु मिलंदो आहे त उन विज़िट लाइ असां पणीह सुभाणे मुंहिंजो ॾाढो बिज़ी आहे डे 17 तारीख़ सुबुह जो सवेल जी फ्लाइट आहे 17 तारीख़ असां निकिरूं था एंड 18 ते वापसि बि ईंदासीं त 2 ॾींहं बि न आहिनि 1.5 ॾींहुं आहे त उहा साइट ॾिसणु वञिणो आहे त आई एम वेरी एक्साइटेड पर उन जी पैकिंग करणी आहे हाणे एॾे घटि टाइम लाइ मां कॾहिं ट्रैवल न कयो आहे त हाणे मूंखे सम्झ में नथो अचे 1.5 ॾींहं लाइ छा खणी वञा छा न मां थोरो वेदर फोकास्ट ॾिठो हुतां जो टेम्परेचर ॾिठो भुज जो अराउंड 24-25 आहे विच इज़ नॉट बैड पर मूंखे छाकाणि थोरी तबियत ढिली थी लॻे हाणे अवल खे 3-4 बजे निकिरणो सुबुह जो त हिकिड़ो वॻो ट्रैवल आहे पोइ हुते वञी मां मटाईंदमि दैट्स इट
वरी पोइ हिकु राति लाइ थोरो त हिकु ॾींहं में 3 थिया 1 day 3 dresses like 3 outfits वरी पोइ सेकेंड ॾींहं ते वापसि अधु ॾींहुं कमु आहे एंड पोइ मंझंदि जो फ्लाइट आहे त 2 वॻा ट्रैवल वारो सेपरेट In all, we need 5 outfits. Yeah. 5 problems, 1 solution. Lord. मूंखे हर शइ जी लिस्ट ठाहिणी आदत आहे त लिस्टूं त असां ठाहियूं List 2. हाणे इन अलावा स्किन केयर Skincare is very important when you I travel. live for that. Yeah. And हिकदमि ड्राई एरिया में त वञो त मुंहिंजी स्किन त मॉइस्चर पूरो खणी हली वेंदो त स्किन केयर मेकअप एंड हो टूथब्रश टूथपेस्ट वारी बैग essentials. एसेंशियल्स खे सिंधीअ में छा चइबो प्लीज़ ॿुधायो न ज़रूरत जूं शयूं होशियार थी वेंदो Told you I'm very smart. Yes. ओके स्किन केयर मेकअप टूथब्रश टूथपेस्ट आई एम जस्ट टेकिंग 1 pair of shoes बस 1 slippers. हाँ सो हिकु चप्पल Chappal. हिकु जूतो चम्पल Yes, it's not chappal, it's chompal. चम्पल हिकु चम्पल के 2 चम्पल Oh, you're pathetic. ओके हिकु Sure. पैर खे सिंधीअ में छा चइबो आहे Jodi. Such a basic thing. बॉम्बशेल हिकु जोड़ी जूतनि जी हिकु जोड़ी चम्पलनि जी Chompal and हाँ हेयर केयर आई एम गोइंग टू डू dry shampoo. हाँ बट मां सोचां थी सुठी तरह सुभाणे शाम जो मां पंहिंजा वार वापसि धोई छॾियां अॼु धोता आहिनि पर वापसि धोई छॾियां Oil लगाए एंड पोइ 2 ॾींहं हलंदो हा सुठी ऑयल मसाज करे धोई करे सुठो तरह ठीक है ना. Then you don't need dry shampoo. नो हेयर केयर आई एम सो हैप्पी थोरो घटि थियो सामान एंड ॿियो छा मेडिसिन्स Well, डगमगाए थी चयो मां सॉक्स थोरो 1-2 बुक खपे मूंखे ट्रैवलिंग लाइ आईपैड नोटबुक पेन्स पेनूं खणी वञणी पेनूं छाकाणि त कम लाइ था वञो ओ माय गॉड important. टेक नाउ कैमरा SD cards chargers batteries tripods तो यो तो अलग थेलो ठहियो कैमरा जो that's it और मूंखे थोड़ा कपड़नि जा ऑप्शंस ॾेखारिणा आहिनि तोखे त मुंहिंजो सभिनी खां फेवरेट वॻो आहे जेको मुंहिंजो एयरपोर्ट जो वॻो आहे Airport look. टोटली दिस इज़ माई एयरपोर्ट लुक एंड घणनि 2-3 सालनि खां बेरूट वई हुयमि पेरिस वई हुयमि हाणे इंडिया बि आई हुयमि त इहो ई पाए आई हुयमि मां It's very cute. Listen. Like me, of course. But yes. It's all Christmas feels. हाँ and I'm still like हाणे अञा दिसंबर थियो आहे अञा Yeah, जैन it's okay. You can wear such things पूरे साल में कभी भी. जॾहिं तव्हांजो मन करे. ऐं फ्लाइट में त Why मूंखे only थोड़ी December? थधि थींदी आहे ट्रू सभिनी खे थींदी आहे. तव्हांखे थींदी आहे? मूंखे मूंखे थोड़ी थींदी आहे. घटि थधि थी पवंदी आहे Next outfit. ओके The दिस इज pants. वन हाँ दीज आर द पैंट्स सॼो सेम आहे तव्हांखे विश्वास न थींदो मां केतिरे में वरितो केतिरे जो हुयो 70% डिस्काउंट में वरितो हुयो मुंहिंजी फेवरेट शइ आहे इहा सो दिस वन थिंग फॉर अप्रूवल 5 वॻा खपनि न हा हे मुंहिंजी भाउ जी स्वेटशर्ट आहे रेड कलर छाकाणि त मूंखे थोरो टेंशन अची वियो की मूंखे त थधि जा कपिड़ा सभु पैक थियल पिया आहिनि त मां छा पाईंदमि त मां पंहिंजे भाउ खां इहा बोरो कई आहे उधार वठती आहे. अल्लाह ये तो सॼी पकी सिंधियाणी थी थींदी अरे बाबा मूंखे टेंशन थो अचे हाणे Don't worry. डोंट वरी वरी त थींदो न भई रेड स्वेटशर्ट विथ माई ब्लैक लेगिंग्स त मैंगो लेगिंग्स आहिनि एंड वन जीले फ्रॉम H&M You bought this now or it's from Mainka? इधर कहाँ कुछ खरीदा है Oh. सब वहीं का है Oh. दिस इज फ्रॉम हियर मूजी उन्हें नहीं वरतो हाँ, you should. हाँ but this is not going to keep me warm okay this is just and Some basics. lots of basics talk about black t-shirts to me and white this is a jumpsuit so my thinking was I can either wear a jumpsuit
ऊपर से इट्स लाइक दिस सरो ट्रांसपी आ एक्सट्रीमली सेक्सी एंड ऑन टॉप ऑफ दिस आई कैन वेयर द रेड स्वेटशर्ट. No, rather like this. I think. No, because it's a work trip, right? So I'm not dressing up for a. So the whole thing can be covered up nicely Yeah. with a Sweatshirt. sweatshirt. Only this will look like nice black Pants. leggings, pants, whatever. So what do you think? Is there anything useful here? I think this. No, the diglo uthaya rakha. These are again basics. While talk about basics to her. Yeah. Everything sorted then. हाँ, let's wash. And मूंखे तव्हांखे चवणो आहे जेकी मां हीअ एच बी एच हई आहे द ऑर्डिनरी जी ॾाढी कॉन्सनट्रेटेड आहे. प्लीज़ थोरो अगरि तव्हां उहो हणो त थोरो पढ़ी करे हणिजो. मां नथी रेकमेंड कयां कंहिंखे बि छाकाणि त उन लाइ काफ़ी क्लैरिटी खपे छा हणिणो आहे छा न आहे. उन खां पोइ ॿिए ॾींहं ते सनस्क्रीन हणणी आहे तव्हांजी स्किन खणी थी सघे नथी खणी सघे. हमेशह थोरो पैच टेस्ट कंदा कयो. एंड छाकाणि त मां स्किन केयर में ॾाढी उते आहियां त मां इहो कंदी रहंदी आहियां. पर प्लीज़ ईअं डायरेक्ट एसिड्स एच बी एच फेस ते बिना इंफॉर्मेशन जे न हणंदा कयो. ओके कब लेट्स वॉश. चलो. त असांजो सभु कमु थी वियो न पैकिंग जो. कुछ रह जियो छा कम ना लिस्ट वाइज. लिस्ट इज डन. यस. नथिंग इज लेफ्ट. फोन चार्जर्स. चार्जर्स बोला ना मैंने तो चार्जर साथ में ही आ जाएगा ना. ओके कूल. हाणे मां हे तेजस्वी ब्राइटनिंग एंड लाइटनिंग आयुर्वेदिक शीट मास्क. पहिरीं ॻाल्हि मूंखे पंहिंजो स्किन टोन लाइट करण में कोई इंट्रस्ट न आहे. बट हे फर्स्ट टाइम ते मां ट्राई कयां छाकाणि त हिन में लिखियलु आहे ब्राइटन्स अनइवन स्किन टोन जेको खोड़ा पिगमेंटेशन एंड रिस्टोर्स यूथफुल रेडियंस. त हे फर्स्ट टाइम ते मां ट्राई कयां. पर फॉरेस्ट एसेंशियल्स वारनि जो ई जेको हे सुंदरी मास्क आहे न विच इज़ अबाउट डीप हाइड्रेशन. इहे मां लाइ घणा दफ़ा फिनिश कया आहिनि. 2 महीननि में आई थिंक 5-6 दफ़ा त हयो ई आहे. एंड मम्मीअ लाइ इहो बि फिनिश कयो आहे ओजस. दिस इज़ फॉर मच्योर स्किन. ऐं मम्मी जे स्किन ते हिकदमि अब्ज़ॉर्ब करे छॾींदो आहे. त हा मां हाणे हे मास्क कयो आहे. हाणे आई ऊर्जा जी वारी. असां ऊर्जा ते छा था हणूं. हाणे मां हिन शिकिल ते हे थी हणा क्विक फिक्स फेशियल्स. इहो मां बूट्स मां वरितो हुयो. विटामिन सी मिरेकल मास्क. ॾाढो हाइड्रेटिंग आहे मॉइस्चराइजिंग आहे बट इट विल गिव अ ग्लो टू हर फेस. इहो एक्चुअली हणी करे सुम्ही पवणो आहे. ओके. बट यू कैन टेक इट ऑफ आफ्टर 10-15 मिनट्स छाकाणि त तोखे घर वञो. मां हणा की तूं पाण थी हणे. तोखे कीअं लॻो असां स्किन केयर पैम्पर सेशन. इट्स वेरी नाइस. जाम सुठो लॻो. रिफ्रेशिंग हुयो. एंड हाँ ईअं लॻे पियो मुंहिंजे फेस जे मथां हवा तो कोई विझे. इट वॉज दैट रिफ्रेश. थधो थधो वेरी थधो. जाम वैसे कूलर जी हवा लॻंदी आहे. आई बर्फ़ लॻंदी आहे मुंहं ते बर्फ़. खाधो खाइणो आहे. 11 थी विया आहिनि. हिन सदोरीअ खे घर वञिणो आहे. राति जा 11 थिया आहिनि. एंड सुभाणे ॾाढो हेक्टिक ॾींहुं आहे. पोइ पणीअ सुबुह जो 3 बजे जी फ्लाइट आहे त फटाफट ट्रैवलिंग करणी आहे. पैकिंग करणी आहे. एंड आई विल सी यू इन द नेक्स्ट व्लॉग जिते मां तव्हांखे वठी थी वञा भुज. त प्लीज़ स्टे ट्यून. एंड आई एम सो एक्साइटेड फॉर दिस ट्रिप. आई होप तव्हांखे असां पैम्पर सेशन वणियो. एंड मुंहिंजी साहेड़ी वणियव तव्हांखे. कॉमेंट्स में ॿुधायो तव्हांखे ऊर्जा सदोरीअ लाइ कोई मैसेज हुजे त. क्यूटनेस लेवल बि ॿुधाइजो. प्लीज़ कॉमेंट्स में ॿुधाइजो तव्हांखे हीअ केतिरी क्यूट लॻी. छाकाणि त हिन ई हिकु ई लाइन आहे आई वॉज बॉर्न क्यूट. त प्लीज़ चइजो भई ऊर्जा यू आर वेरी क्यूट. ओके प्लीज़ चइजो. genuinely mean तॾहिं चइजो. even if you don't genuinely mean please चइजो. No, I don't want that. No, I want people to tell you that you're cute and you are cute. I know I'm cute. Anyhow डिनर थी करणो आहे न. आई होप तव्हां सभु ठीकु आहियो. जिते बि आहियो खोड़ प्यार खोड़ स्किन केयर पैम्पर सेशन्स. आई होप तव्हां सेल्फ केयर कयो सेल्फ लव कयो. आई थिंक दिस इज़ पार्ट ऑफ मी एक्सप्रेसिंग लव फॉर माई सेल्फ यू नो मुंहिंजे लाइ. त हा आई होप तव्हां बि उहो कयो. And see you in the next video. Please share this video. Like. Comment. Also subscribe. And yes. घंटी वॼायो. Bell icon. प्लीज़ सब्सक्राइब कयो न हिन चैनल खे. माना असां न्यू सदोरियूं आहियूं. हेॾो तव्हांखे प्यार सां चऊं था. प्लीज़ सब्सक्राइब कयो. हा न जाम क्यूट आहियूं. Yes. Very cute. खोड़ प्यार. Bye.